कि दे दो दई को दान, ओ ग्वालन प्यारी, दे दो दई को दान, दे दो दई को दान, ओ ग्वालन प्यारी, दे दो दई को दान। दे दो दई को दान, ओ ग्वालन प्यारी, दे दो दई को दान। दे दो दई को दान, ओ ग्वालन प्यारी, दे दो दई को दान। देखो, आज हम बिना दान लए नहीं जें। अच्छा। बिल्कुल दान देने आए। हाँ, दे दो दई को दान, ओ ग्वालन प्यारी, दे दो दई को दान। दे दो दई को दान, ओ ग्वालन प्यारी, दे दो दई को दान। दे दो दई को दान, ओ ग्वालन प्यारी, दे दो दई को दान। सुन रही सखी? बिल्कुल सुन रहे। आज दई को दान लए बगैर नहीं माने। अच्छा। और का? अगर हम मान भी जाएं, तो जे हमारे और बे मनसुखा हैं। हाँ। ये नहीं माने। जबरदस्ती लेने हो का? ये जबरदस्ती लेवे वाया। नहीं तो हम दही को दान नहीं दें। कई मटकियाँ फोरे हैं बैठे बेचारे। अच्छा। और का? नहीं दे तो मटकी फोड़ दो। देखो, एक जे हैं सुदामा जी बैठे। अच्छा। जे नहीं मानत। हाँ, मोरी डगर से ना कड़पे हो, मोरी डगर से ना कड़पे हो। मोरी डगर से ना कड़पे हो, मोरी डगर से ना कड़पे हो। ना कड़पे हो ग्वालन, ना कड़पे हो, ना कड़पे हो ग्वालन, ना कड़पे हो। अगर ज्यादा होशियारी बताई तो का करो? तो हो जेहो हैरान सखी री। हैरान हो जाओ। ई गली से निकरबो बंद करने आए थे। अच्छा। अबे बड़े आराम से, प्रेम से मांग रहे, दही दे दो। अरे हो जेहो हैरान, ओ ग्वालन प्यारी, दे दो दही को दान। दे दो दही को दान, ओ ग्वालन प्यारी, दे दो दही को दान। दे दो दही को दान, ओ ग्वालन प्यारी, दे दो दही को दान। हरि बोल। कुंवर कुशवाहा भी कह रहे कि दही को दान दे दो, वो ई में हमोरन को हक होत है। अच्छा। अबे जोन टैक्स लओ जात, उत्ते केवल टैक्स लओ जात तो दही को भगवान कन्हैया लेते। इसे कह रहे, वो 60 मुद्राएं दे रहे राजकुमार कुशवाहा जी, सबके लाने सखियन हों भी दे रहे कि एक काम करो कि दही को दान दो। अच्छा। और जो मुद्राओं की टेंशन नहीं लो, बहुत आए। बिल्कुल। तो दही को दान फ्री में नहीं मिले? फ्री में नहीं मिले। नहीं मिले कन्हैया। तो कैसे मिले? का लेओ? का ले, जो दान में लगत है, वही ले। हमें का पते, हमारे ते तो का पते का का लगत। देखो, दही को दान तो देने आए, नहीं देओ अगर तो। नहीं दे तो का करो? एक कुंज गलन से जब तुम निकरो, कुंज गलन से जब तुम निकरो, कुंज गलन से जब तुम निकरो, कुंज गलन से जब तुम निकरो। जब तुम निकरो ग्वालन, जब तुम निकरो, जब तुम निकरो ग्वालन, जब तुम निकरो। अगर नहीं देओ, सबई मिटा देओ शान, ओ ग्वालन प्यारी। अच्छा। देखो मटकिया कैसी कैसी गिर जाए, कोई गारंटी नहीं। कन्हैया, मटकिया के चक्कर में। अभी आप जानत नहीं हो उनको। हम अच्छे से जानत। नहीं जानत हो। वृंदावन की ब्रज गलियन में, वृंदावन की ब्रज गलियन में आड़ी हो गई। तुम जैसी ग्वालें, तुम जैसे ग्वाला भी बहुत फिर रहे हैं। बहुत, तो भी हमें क्या भी मनसुखा रहे हैं? अच्छा। वे तो अपने ही हैं। हम उनसे नहीं जीत पाओ कन्हैया तुम। देखो, हम औरन से वो जट्टे नहीं लो, बढ़िया प्रेम से दही खवाओ। अच्छा। भगवान तुम्हारा भलो करे। अगर आप हमन औरन से नहीं मानो तो राजा कंस को तो जानते ही होते हो। जानत हैं। बे हालत इतनी खराब कर दे। दुष्टन के नाव नहीं लोते। हाँ? हम इतना बड्डो हो जान तो फिर बता रहे हैं। हाँ, कुंज गलन से जब तुम निकरो सो सबई मिटा देओ शान, ओ ग्वालन प्यारी दे दो दही को दान। दे दो दही को दान, ओ ग्वालन प्यारी दे दो दही को दान। दे दो दही को दान, ओ ग्वालन प्यारी दे दो दही को दान। ये जुगल किशोर नंद को छौना। देखो, तुम और जानती हो अच्छे से कि हम नंद के जू के लड़का आए। अगर अच्छे से दही नहीं देओ तो हमारे लगा उपाय बहुत हैं। अच्छा। अच्छा। लिख रहे हैं हमारे भैया जुगल किशोर प्रजापति नावई। ये जुगल किशोर नंद को छौना, जुगल किशोर नंद को छौना। जुगल किशोर, नंद को छौना, जुगल किशोर, नंद को छौना। नंद को छौना, नंद को छौना। नंद को छौना, नंद को छौना। ऐसे कह रहे। बोलो। जसु की एड़ नहीं दिखाओ। अच्छा। बिरथा बनी बलवान। जो कितनो बलवान, कितनो बलवान हो जाओ, हमरे पुरुष को आओ, है कि नहीं? सो भले बने रहो तुम पुरुष, लेकिन हम उनसे नहीं जीत पाओ। अच्छा, ये तो पहले कुश्ती हो जान दो, फिर करें अपन रिकॉर्डिंग। है कि नहीं? है कि नहीं? अरे बिरथा बनी ना बलवान, ए बिरथा बनो ना बलवान, वो ग्वालन प्यारी ते।